हिन महांगाई जे दौर में हर हिकु परेशान लॻो पियो आहे त मां छा कयां, मां पंहिंजी ज़िंदगी सुठे तरीक़े सां गुज़ारे सघां। सभ खां पहिरियां त असांखे पंहिंजो मक़सदु गोल ठाहिणु घुरिजे पंहिंजी ज़िंदगीअ में, त मूंखे छा बिज़नेस करणु खपे या मूंखे छा थियणो आहे। उन ते असां पोइ खोजना कयूं, उन ते असां रिसर्च कयूं त इहा शइ असां कहिड़े तरीक़े सां हासिलु करे सघूं था। हिकु उन ते असां मनसूबो जोड़ियूं, पोइ मनसूबे जोड़ण खां पोइ असां उन ते महिनत कयूं त उहा शइ असां आसानी सां, अगरि असां बिज़नेस कयूं था त उहो असांजो बिज़नेस सुठे तरीक़े सां हलंदो। अगरि असांखे कुझु थियणो आहे या इंजीनियर थियणो आहे, कहिड़े बि शोबे में अगरि असांखे वञिणो आहे, अॼुकल्ह IT डिपार्टमेंट जो मुस्तक़बिल सुठो आहे, त अगरि उन तरफ़ असांखे गामज़न थियणो आहे त उन जी असां रिसर्च कयूं। उन ते अगरि असां महिनत कंदासीं इन्हनि शयुनि ते, त असां पंहिंजी ज़िंदगी सुठे तरीक़े सां संवारे ऐं गुज़ारे सघूं था।